कैसे हो सब बड़ों को प्रणाम छोटों को प्यार। और भाई आज के इस ब्लॉग में मैं आपको दिखाने वाला हूँ कि मेरी लोहड़ी कैसी रहती है। और भाई इस ब्लॉग का भाई मेरा बिल्कुल भी प्लान नहीं था, मेरा इंट्रो वगैरह भाई मैं सब भूल गया था। अब मैं जैसे कि आप देख सकते हो मैं बहुत मतलब कपड़े डाले हैं मैंने अपने फॉर्मल काइंड ऑफ। सो अभी मैं आपको ब्लॉग दिखाता हूँ हमारी लोहड़ी का। पहले हमारे ये बुआ का एक लड़का हुआ था, उनके हम अभी फंक्शन पे आए हैं, फर्स्ट लोहड़ी है उनकी। सो अभी मैं आपको दिखाता हूँ। तेरे वांगू नखरे करने दस दे किथों सिखावे। गोरा जिहा रंग मेरा पै गया है फिक्का वे, तेरे वांगू नखरे मैं दस किथों सिखावे। वे हर वेले सोचदी रहिंदी तेरी आकड़ जी जाके किवें पन्ना। वे झांझर गवाच गई मेरी तेरे पिछे पिछे घुमदी दी चन्ना। वे झांझर गवाच गई मेरी तेरे पिछे पिछे घुमदी दी चन्ना। और फैमिली डांस, और अभी यहाँ पर हमारी जैसे पूरी फैमिली वगैरह बैठी हुई है और सामने अभी फैमिली डांस होने वाला है। मगर मुझसे रूठे रहे सांस जब तक ये बंधन न टूटे। सो गाइस तालियां एंड टोटा दा भी बनाना चाचा जी कहते याते मौसम नदी का किनारा ये चंचल हवा। कसम है तुम्हें तुम मगर मुझसे रूठे रहे सांस जब तक ये बंधन न टूटे। तुम्हें दे दिया ये वादा किया सनम मैं तुम्हारी रहूंगी सनम। रातें मौसम नदी का किनारा ये चंचल हवा। सो गाइस तालियां मारी चलो नाल नाल ये होर भी भाभी जाना नहीं किते भी ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਹੋਰ ਬਹੁਤ ਸੌਂਗ ਆ, 2-3 ਇਕੱਠੇ ਹੀ ਆ, ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਡਾਂਸ ਫਲੋਰ ਨਿਕਾਲੀ ਨੂਨੀ ਅੱਲਾ ਤੇਰੇ ਨੈਣ ਦੇ ਕੇ ਦੇਖਿਆ ਤੈਨੂੰ ਨੀ। ਛੇਤੀ ਆ ਕੇ ਮਿਲ ਜਾ ਬੀਬਾ ਮਿਲ ਜਾਇਆ ਕਿ ਮੈਨੂੰ ਨੀ। ਛੇਤੀ ਆ ਕੇ ਮਿਲ ਜਾ ਬੀਬਾ ਮਿਲ ਜਾਇਆ ਕਿ ਉਹ ਵਸੋਂ ਬਾਰ ਦਿਲ ਹੋ ਗਿਆ, ਵਸੋਂ ਬਾਰ ਦਿਲ ਹੋ ਗਿਆ। ਕੋਈ ਚੱਲਦਾ ਨਾ ਚਾਰਾ ਏ ਤੇਰੇ ਬਿਨਾ ਨਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਏ। कोई चलदा ना चारा है तेरे बिना ना गुजारा है। सो गाइस तालियां मार दियो यार ਇਹਨਾਂ ਲਈ ਵੀ। नेक्स्ट मैं दिल में कम मेरे आना वे तो पिछो खुल के आया बिना भी कभी पाना एक मेरे प्योर का पूरा नया बिना मैंने जेठ जी दी खंग मारदी अंदर तक मैनू कराएगी। तो जट्टा मैनू संग मारदी अंदर तक मैनू कराएगी। तो जट्टा मैनू संग मारदी
तू क्या कर रहा है? नचेगी तू मारी जाऊंगा नोट तेरे ठेकेदार फिर की ਉਮਰ ਵਧੀ ਦੇ ਨਾਲ ਦੀ ਮੇਰੇ ਰੰਗ ਦੇ ਦਲਾਰੀਆ ਮੇਰੇ ਰਾਜ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਨਾਲ ਦੀ ਮੇਰੇ ਰੰਗ ਦੇ ਦਲਾਰੀਆ ਕੋਰੀਆਂ ਗੱਡੀ ਸੋਏ ਅਸੀਂ ਮਾਰ ਕੇ ਨੀ ਹੋਏ ਹੋਏ ਕੋਰੀਆਂ ਕੋਏ ਅਸੀਂ ਮਾਰ ਕੇ ਨੀ ਹੋਏ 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 ਕਮਾਈ ਪੈ ਗਈ ਕੁੜੀ ਕੱਟ ਕੇ ਕਾਲ ਜਾ ਕੁੜੀ ਕੱਟ ਕੇ ਕਾਲ ਜਾ ਲੈ ਗਈ ਕੁੜੀ ਕੱਟ ਕੇ ਕਾਲ ਜਾ ਕੁੜੀ ਕੱਟ ਕੇ ਕਾਲ ਜਾ ਲੈ ਗਈ ਖਣੇ ਕੋਣੋਂ ਹੱਟਦਾ ਸਾਡੀ ਗਲੀ ਕਿਹੜੇ ਲੋੜੋਂ ਹੱਟਦਾ ਮੇਰਾ ਸਭ ਕੁਝ ਲੁੱਟ ਕੇ ਹੀ ਰਹਿ ਗਈ ਆਦੀ ਅੱਖਾਂ ਕੇ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੀਆਂ ਉੱਡਣ ਹਵਾ ਵਿੱਚ ਸੁਲਫਾ ਕੋਣੀਆਂ ਕੋਣ ਮਸਲੇ ਦੇ ਵੇੜੇ ਵੇ ਆਪ ਦਾ ਵੀ ਸੋਹਣਿਆ ਬਿਆਰਾ ਜਾਣੇ ਦੀ ਨਾ ਦਿੱਤੀ ਕੋਣ ਕੋਣ ਕੁੱਟੀਆਂ ਨੂੰ ਵੇੜੇ ਵੇ ਜੋੜੀਆਂ ਦੇ ਸ਼ਗਨ ਮਨਾ ਜਦੋਂ ਏ ਆਉਂਦੀ ਏ ਲੋੜੀ ਬੜਾ ਜੀ ਲਾਉਂਦੀ ਏ ਦਿਲਾਂ ਦੇ ਚਾਵਾਂ ਦੀ ਲੋੜੀ ਜਦੋਂ ਏ ਆਉਂਦੀ ਏ ਲੋੜੀ ਬੜਾ ਜੀ ਲਾਉਂਦੀ ਏ ਲੋੜੀ ਜਦੋਂ ਏ ਆਉਂਦੀ ਏ ਲੋੜੀ ਤੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਲਿਆਉਂਦਾ ਤੇ ਮਲਾਰਾਂ ਦੀ ਲੋੜੀ ਮੁਹੱਬਤਾਂ ਪਿਆਰ ਲੋੜੀ तो भाई अभी हम बनने वाले हैं ट्रेन। कुड़िए पंजाब दिए गलिए गुलाब दिए कुड़िए पंजाब दिए अज सानू नच के विखा परे हो मैं जेब चला ली। पीछे डिनर एरिया जो कि अभी हम करने वाले हैं डिनर। और भाई अभी बहुत मज़ा आया लोहड़ी में। और भाई अभी हमें रिटर्न गिफ्ट मिल चुका है, सो अभी इट्स टाइम टू गो बैक होम। So it's time to go back. और भाई अभी ये रिटर्न गिफ्ट मिला है हमें और अभी हम वापस जाने का टाइम हो गया, सो लेट्स गो बैक होम।